श्री राम। ए यूट्यूब माथे बात करो ही पूरी ज्ञान री। शनीश्वर देव है, ये सबसे लोठो है। और नव ग्रह, नव ग्रह रे मिनख ये आपस में बादी गया, वो कहे हूँ लोठो और वो कहे हूँ लोठो, हमें यारो न्याय कुण करे? जणा पड़्या जको एक आदमी कुठे, एक राजा कुठे गया, तो राजा हमजतो तो भाई ये ने हूँ कहे न छोटो कौन, कहे न मोटो कौन, तो वे हाँ तो को ठे नहीं, थे जाओ पा राजा वीर विक्रमा है, वो लोगों रा न्याव करे, वो जाओ पा। जणा नवे गया बा वीर विक्रमा राजा कुठे। वीर विक्रमा कुठे गया तो हातों रो एक जेड़ो रूप, एक जेड़ो डील, रंग रूप, कोई वो पारख्या ही नहीं हुए। जणा कह्यो, यां करो, आपो आपरा हथियार लाओ, ये में थोड़ो ठा ई को पड़तो, हूँ कहे मोटो करां, छोटो करां, हैंग रंग रूप एक जेड़ा। जणा पड़्या जको आपो आपरा ले आया रूप। शनीश्वर की है कि एक चदरो उखणे आयो। चदरो उखणे आयो तो कई कुठे होनो, कई कुठे चांदी, कई कुठे तांबो, कई कुठे कोखी। ए लो तो आपां ही कोई लो हेंगा में हल्को है। जण कहे छोटो तो ए जे, तो वे कहे हेंगा में मोटो ही हूँ ने राजा ही हूँ ज बननो चाहतो तो। हाँ, ते मने छोटो कियो। तो कहे हूँ तो आज 2.5 दिन रे में तो आज हाल की करां तू जो ले। अब वो तो गया, 2.5 दिन हाँ पड़्यो जो मन रूपा घोड़ा बना लिया, एड़ा फूटरा जेड़ा ल्या लखी बिणजारो बहन है रे कुठे छेड़्या तो मिनख ही आवेगा, राजा जी घोड़ा एड़ा आया थे खरीदोड़ा जे। तो हालो जो, ओ जा जोन घोड़े रे माथे चढ़्यो, घोड़े रे माथे चढ़्यो तो घोड़ो तो वो शनीश्वर ज हतो, अलोप हो गयो। किया हतो, किया गयो, किया रह्यो घर, किया तेड़, कोई अतो न को पतो। एक हेर में न जाए उतरियो, तिरखा मरे, भूखा मरे, हेर में जाए बड़्यो। तो एक कोई सेठ री दुकान हती, वो जाए बैठो, तो उन्हें पूछ्यो, कुण है भाई तू? तो वो तो कहे, हूँ राजा हूँ। तो राजा ने कुण ओळखे? घोड़ो अलोप हो गयो, बस कहीं नहीं। तो हूँ तो हाँ, भीखो नो है, राजपूत है। तो हेठ री दुकान माथे बैठो, तो हेठ रे आगे 500 री बिक्री हुए, तो वो दिन 5000 हुई। तो के मोटी एक कोई भलो आदमी अपनी दुकान माथे बैठो रहे तो बढ़िया है, कदे अपनी बिक्री हुई कोनी, ये बैठो बिक्री आगे री हुई। पड़्यो जको वो बेखाणियो, एक दिन बैठो, बे दिन बैठो, यूं करते करते घरे हेलो कियो कि आज रोटी घरे हेलो कर जिमावां पे। घरे हेलो कर रोटी घात अन दीनी। चित्तर काढ़्योड़ो तो एक जको मोरिये रे ग्या खूंटी में हार टंग्योड़ो और ओ चित्तर बैठो बैठो खावे। ओ वीर विक्रमा राजा ही रोटी जीमे और ओई रोटी जीमे पड़्यो। ओ है जो खाए रह्यो बैठो बैठो। तो खावे तो हमें की करे? वो तो कहे, मने शनीश्वर ज फेरे हारो, राजधानी छूटी, बीजी छूटी, तो हम कर कहीं नहीं हगो। हमें पड़्यो जो खाए न बाहर निकलो, चलू करी जेड़े वो पूरो चित्तर तो जो वो हार खाए गयो। और सेठ री लड़की आई के मोंजो हार कोई ले गयो, हार ले गयो, हार ले गयो। तो हार तो ये राजपूत ज तो मैं ये जगह ये ज ले गयो, बीजो कोई आदमी आयो ही कोनी। अब राजपूत ने कह्यो के भाई मारो हार ले गयो, नौकर तो है कोनी। राजा कुठे गया, तो राजा कह्यो के यूं करो, होकर तो होकरो की हूँ ले गयो ही कोनी, होकरा की वो तो मोरिये खाधो, ये बैठो रे दीठो। तो कह्यो यूं करो, हाथ पग बाढ़ चार मार्ग बहता हुआ वो जाए नोख दो। जण हाथ बांध्या, पग बांध्या, चार मार्ग बहता वो जाए नोख रहा है। नोख है तो की करे, गोडे निचले पग बांध्या, हाथ बांध्या, नी बई जे, नी हुई जे, पड़ी हो। अब वो गांव रो तेली है तो जको तेली कहे बावड़े रे पाटा बांधे, तेल मोंजे घणो पड़्यो है, मोंजे घोड़ी माथे बैठो बैठो बळद नो कड़क करी तो मोंजे फायदो उठा ले गयो जो तेली बांधे पाटा, और तेली रे बळद नो टोले हुए टुकड़ो ही खुलावे, हाथ ही नहीं तो की करे। बे चार दिन कियो, हमें शनीश्वर 2.5 दिन हो पाछो आयो। पाछो आवते ये एड़ी राग करी जो वो हेर री बाई थी, वो कह्यो कि भाई ये आदमी रे जो कोई राग करे, ये हूँ बिया करे। का फिरता फिरता आया जो वो तो का राजा दंड दीनो चौरंगो है, वो पड़्यो है कि वो चौरंगो, तो वो कहे हूँ तो ये परणी जी, हमें वो की शनीश्वर पाछो भलाई री घड़ी में आयो। जाए परणायो चौरंगे ना, मोले दाखल कियो। रात रो आयो शनीश्वर के, देख कर वीर विक्रमा, कुण मोटो कुण छोटो, जणो पगे पड़्यो। तो के ले हमें मांग जको ई द्यां, तो के पेल वचन दे मने। के पेल वचन दे। जणे शनीचर वचन दीना, तो के रैयत नो एड़ो मत लागे, मने लागो जेड़ो रैयत नो लागो, तो रैयत सहन को करे नी। आज हूँ आगे आवण वाली वीर विक्रमा हाँ बहादुर मैंने वो वचन लिया तो हल्को लागे, इतो तू कर रहे, मने लागो जितो बीजे ने मत लागे, न को मिनख सहन करे। जणे वीर विक्रमा ये वचन लिया कि मने जितो परेशान कियो, इतो बीजे ने मत करे, रैयत सहन को करे। पाछो हैंग राजधानी मिली, भले री घड़ी आई जणो, और वो चौरंगो तो जको ई सही हुओ, तो शनीचर भले री घड़ी में आवे जिके ने न्याल कर दे, पोचे री घड़ी में आवे जिके ने कंगाल कर दे, घड़ी हूँ पेल, ए शनीचर आए। श्री राम, ए यूट्यूब माथे बात करो ही पूरी ज्ञान री। शनीचर देव है, ये सबसे लोठो है। और नव ग्रह, नव ग्रह रे मैंने कही आपत में बादी गया, वो।